सांभळो बरे भाईयो, आपणे तांडे माईती हमार मातोश्री याडी गुजराबाई पांडुरंग राठोड, ई हमार दादी चले गी जेन आज 13 दन वेगे। आणि उंदूर कार्यानिमित्तेती येत जमेवे हरिभक्त पारायण, हॅलो। भजनी मंडळ, ए तांडेर नायक करबारी, पोलीस पटल्या, सरपंच हसाबी तथा नसाबी, बेटे हुए माता पिता भाई बहन, सेन प्रार्थना करतो, छोटे से मंगल कार्यान सुरुवात करेवाळ छा। संत महात्माने वर्णन किदे मुरली। हावनी। जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। वा, वा। जसे जसे प्रकारे ती भगवंत परमात्मा सेवा भाया बुद्धी सुचाय रामराव बापू विचार दिय। वा। नाईक साहेबेर विचार लेताणी हावनी। छोटे से मंगल कार्यान सुरुवात करेवाळ छा। वेतो हमार गायवी हरिभक्त पारायण। वा। भजनी मंडळ हमार येते कनेती प्रेमदळ हमारो मामा, जेन अखिल भारतीय, ये महाराष्ट्र मा एकही तांडो असो छोडो ये कोनी असो हरिभक्त पारायण। वा, वा, वा। अंकुश महाराज लिंबाळा तांडा। हावनी। हमारो हरिभक्त पारायण गणेश महाराज, हमारो जुनो महाराज डोकरार काळेर भजन्यार। वा। हमारो काका ई सुद्धा अच्छे प्रकारे ती भजन गातो चले आयो। हा बरं। ओर बादे माई हमारो हरिभक्त पारायण भगवान महाराज, हमारो बेनोई सुद्धा अच्छे प्रकारे ती भजन गायो। हा। ओर बादे माई हमारा इतर जेन सेनगामेर रमेश बुवा कीर्तनकार कच। वा। अन जेन उपाधी जेन मळी हमार रमेश महाराज। हा बरं। ये सुद्धा येते ते आबे ताणू कार्यक्रम करते चले आ रेच। हा। आणि येता आई हरिभक्त पारायण भजनी मंडळ सुधा महाराज पाझर तांडा, हमारो शेषराव महाराज चिखलाकर तांडा आणि बेटे हुए माता पिता भाई बहिणी सेन प्रार्थना करतो, छोटे से मंगल कार्यान सुरुवात करा। हाव। हा बरं। मुरली। हा। विचून नानक्या रे तर मोटो रे या। हावनी। विचून नानक्या रो चाय मोटो रे चाय। ठणक सारखीच बापू। दणको सारखोच रच रा। हा वा। हाव। वा। करताणी ये बोबडी बोली ती काही अपशब्द आहे, तम क्षमा करू अशी अपेक्षा बाळगताणी चालू भजनेन सुरुवात करा। सेवालाल भगवान की जय। अवतार जेतालाल महाराज की जय। देव तुलसीराव नाईक की जय। गुरुदेव वामन महाराज की जय। गुरुदेव नामदेव महाराज की जय। महंत परशुरामराव महाराज की जय। आज के आनंद की जय। मारो भाया रे। बाबा। दे तोन बलावू रुड़ी अरे मारो। आपटे। भाया रे, तोन बलावू धाडो अरे। मारो भाया रे, तोन बलावू रुड़ी अरे। मारो भाया रे, तोन बलावू रुड़ी अरे। ए सेवा भाया रे, तोन बलावू धाडो अरे मारो। भाया रे, तोन बलावू धाडो अरे। मारो भाया रे, तोन बलावू रुड़ी अरे। मारो बापू रे, तोन बलावू रुड़ी अरे। ए 11 बरसेरी आई। आओ। भायारी उमरे माई। बापेरी लकड़ी लीधो हाथे माई। मारो हरी रे। तोन बलावू रुड़ी अरे। मारो बापू रे, तोन बलावू रुड़ी अरे। ओ, करताणी भजन करो छरा। वाह। मारो भाया रे, तोन बलावा धाडो अरे। हे प्रभु सेवा भाया दिन रो दाड़ा परमात्मा तू छी, कळसूत्रेर तार हातेम दोरी छ रा। वा, वा, हम तो निमतेर पतंग छा। हा, बरं। पण धागा तार हातेम छ। हावनी। हा? वा। हम निमतेर पतंग छा। हा, बरं। पण धागा ओर हातेम छ प्रभु सेवा भाया। वा, वा, वा। करताणी उच कोनी। हा, पण सेवा भाया कार्य काई कीदो? काई? ए बारी छोरी हाक मारी। ए! हा। ए भाया बदलायो। भाया। बारी छोरी रो भाया वेदड़ू बजायो। वा, वा, वा। जेता भाया रे। तोन बलावू रुड़ी अरे। अरे भाया रे। तोन बलावू रुड़ी अरे। जायो। वा, वा, वा। जेता भाया रे। तोना बलाऊं रुडिया रे। मारो बापू रे, तोना बलाऊं रुडिया रे। हो, करतानी ये चालू इसे भाई हुई भेट। गजानन काळूराम राठोड, ये हमारा बापू समुती, हमारी झिलकरी मंडळीन 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदुन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। याडी सामकी मातार आशीर्वादन चालू बंदे शुरू, चालू बंदे शुरू। बात है। अरे पारी छोरी हाक मारी सेवा भाया, वो पारी छोरी रो वेतडू मरगो वोन सर्जित किदो। हावनी। उज कोनी मुरली? वाह। राधा जुरी अरबी समुद्र माई नाव डगमगारी। हाव रे। 33 कोटी देवेन हाक मार दिनो, कोई एक आये कोनी रा। वाह, वाह, वाह। सेवा भाया रुईगडे म फासारो डाव रमरो। हावनी। ओर तुकारी कानेम सणो रे। वाह। सेवा भाया कानेम तुकारी सणेर बादे माई। हाव। सेवा भाया फासारो डाव रमरो, सेवा भाया डावे हातेती ओर नाव धकाय, नाव। धकाय हो। भाया आवच पण ओन भाव सरदा विश्वास ओसो चावच, ओसो। चावच। करतानी येर सारू संत महात्मा वर्णन किदे, विश्वासम फलदायकम। वाह, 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 वाह। न विश्वासम नासम नुसम। भाव सरदा विश्वास ओसो चावच रे सेवा भाया पाव, सेवा भाया। पावच। करतानी उज कोनी, हा। ए भोळो बालक तोन मारा तुकारी। भजनेम प्रभु बजाऊ खादेरी। वाह भाई वाह। मारो हरी रे। तोना बलाऊं रुडिया रे। मारो बापू रे, तोना बलाऊं रुडिया रे। भाया आवच, भाया पावच, पण बलावळो ओसो भक्त चावच, भक्त ओसो। चावच। करतानी सेवा भायान प्रार्थना करतानी आदिमाया शक्तीन शब्द सुमनीती प्रार्थना करतानी चालू बंदे शुरू, चालू बंदे शुरू। बात है। तोना तो हाक मारू सगुण माओ आले। तोने हाक मारू जलमेवाळ माओ। जलमाए देतानी भजन बोलाई अरे। ए जलमेवाळी माओ। तोरे हाक मारू गुरु देवा माओ। ज्ञान शिकतानी देश हिंडाड़ो रे। गुरु देवा माओ। करतानी सरदाडी वंदन करतानी शब्द सुमनीती प्रार्थना करतानी चालू बंदे शुरू, चालू बंदे शुरू। करतानी संत महात्मा वर्णन किदे, पहिला नमो शारदा, दुजा नमो गणेश, तिजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। चौथा गुरु का उपदेश। हा। करतानी पेलो प्रथम वो शारदानी वंदन करतानी साधु संते प्रमाण दुसरो मन गणनायकन प्रार्थना करा। वा, वा। शब्द सुमनेती चालते वेगे माई प्रार्थना करतानी चालू बंदे शुरुआत। हा, वनी। करतानी संत तुकोबाराय वर्णन करतानी चलेगो, करतानी ज्ञानेश्वर महाराज वर्णन किदो रा। हा, बरं। श्री गणेशाय नमः। ओम नमो ज्याध्याय वेद प्रतिपाद्याय। वा, वा, वा। जे जे संसवेद्या आत्मरूपा। देवा तुझी गणेशु सकलात्मती प्रकाशु। मनी निरती दासु अवधारी जोजी। करतानी गणरायन शब्द सुमनीती प्रार्थना करतानी चालू बंदे शुरुआत, चालू बंदे शुरू। करतानी संत महात्मा वर्णन किदे मुरली। वा। फुलात फूल जाईचे। वा, वा। फुलात फूल जाईचे। आणि जगात प्रेम आईचे। आईचे। आज पाच बेटा आणि दी बेटीरो परिवार याडी छोडतानी चलेगी रा। वा। हा? आज याडी कुणसे वनेम बेटी विय, कत खारी विय, कत पिरी विय, ओर भरोसो छेनी। करतानी संत महात्मा वर्णन किदे। वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। आई बापा विना भिकारी। करतानी एक कवी गातानी चलेगो रा। हा। एक कवी गातानी चलेगो। वा, वा, वा। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनायागार। त्या तळपत्या उन्हात, त्या रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी आई तू कष्टाच्या घामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविते काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवना आकार. ये जीवनेन शिल्पकार घडायेवाळू याडी तणी छोडताणी चलेगी रे भिया। वा, वा, वा। लाखो रुपया कमा लियो, कोटीती रुपया कर लियो। हावनी। एक जर घरी वेनी ताले ताल दी ताल कर लियो। हा, बरं। पण ये घरे माईती याडी आणि बाप जर चलेगे नी भिया, वा, वा, वा। लाखो रुपया दे दो, कोटी रुपया दे दो। हावनी। फेर याडी बाप मळे करन भरोसो छेनी, भरोसो। छेनी। करताणी भजन केरोच, करताणी भजन। केरोच। करताणी भजन कच भिया। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो रे उपकार, उपकार झाले सारा। देवा भैया। करे देवा रे भगवान, उंदुरी सेवा करे। ए, याडी बापेरो रे, याडी बापेरो। ए, घरो झाले उपकार, उपकार करे जरा। देवा रे भगवान, उंदुरी सेवा करे जरा। ओ, भजन केरोच रे, याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठोच रे उपकार, उपकार जाणेस रा। वा। खरे देवच रे भगवान। हावनी। उंदुरी सेवा करेस रा। वा, वा, वा। संत महात्माने वर्णन कीधो, म कोनी केरो। संत महात्मा वर्णन कीधो, याद है तो आबाद है। वाह। भूल पड़े सो बर्बाद। बर्बाद है। अरे खरे देव याडी बाप घरे माई छ। हावनी। खरे देव याडी बाप घरेर माई छ, पण खरे देव याडी बाप छोडताणी हम काशी तीर्थ मथुरा फररे छा। वा, वा, वा। काही जीवनेम फायदो छेनी भिया। हा, बरं। हा? वा। ये जीवनेम काही फायदो छेनी। छे। पण याडी कार्य काही कीदी रा? काय रा? नव महिना नव दने। याडी बघाई पेटे माय। वा, वा। नवा नाडीरो दोन दूध परान। वा, भाई वा। अरे देवा घरे मावा सत मारो राम। याडी बापेरो रे, याडी बापेरो। अरे देवा रे भगवान। उंदुरी सेवा कर। बाबा। ओ, नऊ महिना नऊ दन याडी पेटे बगाई। वाह। जन्मेन लातोन दुनिया वताई। हा, बरं। पण ये संत महात्मा वरून केदे, याद है तो आबाद है, भूल पड़े सो बर्बाद। बर्बाद है। हा? हा, बरं। खरे देव याडी बाप घर छोडताणी हम काशी तीर्थ फररे छा, का फर रे? पण गत कस वेगी मुरली, नानकीस वात के जाऊ छू रा। वाह। हाव, गत कस वेगी, तीन बेटारो परिवार र। हाव। तीन बेटारो परिवार रेताणी याडी बाप कोटाम। वा, वा, वा। अन बेटा बोडी असे स्लॅपेर घरेम र। वा रे। गत कस वेगी? हा बरं। डोकरा हुशार र। हावनी। डोकरा तार दादा सरीको र। वा। हुशार डोकरा र। हावनी। तीन बेटा रेताणी याडी बाप कोटाम अन बेटा बोडी स्लॅपेर घरेम र। हावनी। याडी बापेन वा। सरकारी हवा। वा, वा, वा। अन बेटा बोडीन कूलर फॅनेर हवा। हावनी। गत कस वेगी, डोकरा हुशार र, डोकरा केलागो डोकरीन, सांभळी काय ये फॅमिली? सांभळी काय ये? डोकरी केला, काही वेगो। वा। काही कोनी केला, मन सुईन दोरा दे द, सुईन दोरा। दे द। जना डोकरी विचार किदी, 60 वर्षे वेगे केलागो वायाना, कनाई डोकरा सुई दोरा मांगो कोनी, कनाई बनेल फाटगी गाटो कोनी, कनाई झगलार गुंडी तुटगी सिडो कोनी। हावनी। अन 60 वर्षे उमरेम डोकरा सुई दोरा करतो बे काही। वा। पण डोकरा र खिलाडी। वा, वा। डोकरा हुशार र, डोकरा घरेम चलेगो, घरेम जार बादेम फाटे तुटे कपडा लेलदो। हा, बरं। अन फाटे तुटे कपडा लेलेर बादेम डोकरा घरे माईती बाहेर डिगरायो। वा, वा। एक एक कपडा लेताणी एक डोकरा एक सराण्या सिडो, 21 दन लागे डोकरान एक सराण्या सिडेन। हावनी। पण सराण्या फेराय को मुरली। वा। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जाव डोकरी कना। अन डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या लेल डोकरा वरे कना। वा, वा, वा। एक दन वेगे बाई, यो ध्यान देन सांभळो। हा, वा। हा। वा। एखादी हमारी याडी ये तो कामी आय। हा, वा। हाव। एक दन वेगे, पाच दन वेगे, छो दन वेगे, सातवे दन डोकरी विचार किदी, मोट बोडी विचार किदी। वा, वा, वा। डोकरा हांगोळीन चलेगो की सराण्या मेल जावच केला डोकरी वरे कन। हावनी। अन डोकरी हांगोळीन चलेगी की सराण्या डोकरा लेलेच वरे कन। वा। ये सराण्याम काहीतरी सोनो भरो, सोनो। भरो। आठवे दन मोट बोडी विचार किदी। हा। सातवे दन मोट बोडी विचार करेर बादे माई सरण्यार भरोसे प। वा। बाई 3 वाजता उठी। अन 3 वाजता उठेर बादेम पाणी तपा नाकी रे मुरली। हा बरं। अन पाणी तपा नाकेर बादेम ससरेन तुकारी छोडी। हा बनी। फुबो, फुबा। वा, वा, वा। पाणी तपगोच, हांगोळी करला, हांगोळी। जना डोकरा केरी, डोकरी दिटी काई पेमला। मारे सराण्यारो जलाराम जगाडरो छ। वा, वा, वा। सराण्या ठालो पालो छ रे, पण सराण्यार भरोसे बोडी 3 वाजता उठन ससरेन हांगोळी करारी, ससरेन हांगोळी करारी। करतानी चालू विषय पर हमेन कनीत प्रेम दाळ हमारो काका गणेश नाईक राठोडी, हमार काका समुती, हमार झिरकरी मंडळीन 21 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। जे देरे छ उंदुन सेवा भायार आशीर्वाद, जे देरे कोनी उंदुन जेता भायार आशीर्वाद, अन जे जाणन जाणन खिसेम हात घालरे तन पिसा देरेच कोनी उंदुन याडी सामकी मातार आशीर्वाद। अन चालू बंद सुरू, चालू बंद सुरू। जना पेल नंबरेर बोडीर सेवा वेगी, जना दुसरे नंबरेर बोडी कछ, हा? वा, वा, वा। सराण्यार भरोसे 3 वाजता उठन पाणी तपारी, त म 2 वाजता उठ जाऊ छु। हा वनी। तो ससरेन हांगोळी करावत, म सासून हांगोळी करावू छु। बाई 2 वाजता उठगी, पाणी तपा नाकीन सासून तुकारी छोडी। वा। फुपी ए, फुपी। वा, वा, वा। हांगोळी करला, पाणी तपगोच, पाणी तप गोच। अब हमारी याडी उंदुन मालम छ कसेर वाटिका शॅम्पून कसेर काई रा। वा। काळी धुडेती हमारी याडी मातो धोयवा। हा वनी। बाईर सासूर 2 वाजता हांगोळी करारी, वाटिका शॅम्पूती घसघसन, जना डोकरी कच डोकरान, पिंट्यार बाप, ई तो सराण्या बारी घणा कारी दिसारो छ। वा, वा। ई तो सराण्या वाटिका शॅम्पूती आंघोळी करारो छ। ई तो सराण्या पुटेरो मेल काढारो छ। सराण्या ठालो पालोच रे, पण सराण्यार भरोसे बोडी घसघसन आंघोळी करारी, घसघसन आंघोळी करारी। जना तिसऱ्या नंबरेर बोडी रा। हा। हा। वा। शेती लाडेर बोडी एक लागो, जना एक विचार केदी, जटाणी के लागो 3 वाजता उठरी, एक जटाणी 2 वाजता उठरी, मने बहादणीच कच के लागो। 12 वाजता। शेती लाडेर बोडी। वा। हा, म 12 वाजता उठू तू, एक एक तो एक एकली हांगोळी करायची, म जोडीती उठना लगान पिढ्या बसारन हांगोळी करावू छु। हा वनी। अब बाई 12 वाजता उठगी, 11:30 वाजे ताणू सिरियले दिटी, कुमकुम भाग्यम कुणशी कुणशी सिरियले दिटी रा। हा वनी। हा, हिटरेरो बटन दाबेरो, लाईट जारो, एकच वेगो, एकच। जना वेलार मध्ये मुरली, हा। बाई तो पण मान मेली, अब हानू स्लॅपेर घर रा, स्लॅपेर घरे पाणी टंकारा। हा बरं। अन पाणी टंकारेर बादे मा डोकरा डोकरीन झल्ले की पिढ्या नाक देनी, पिढ्या नाक देनी, उठना लगा देनी। वा। अन उठना लगा देर बादे माई। हा बरं। काई किदी रा? काई रे? उठना लगा देनी, गीत गाई। वा। तू कुणासी याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद तू। कुणासी याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद। कुणासी याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद तू। हा, हा, हा। याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद। ए तू यशोदा याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद तू। यशोदा याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद। यशोदा याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद तू। अरे भाई। यशोदा याडी रो बाळा रे, गोविंद गोविंद। ओ, अनु गीत गायन लगी रे, गीत ना गादी। वाह। अन गीत गाली दिन, गाली देर बादे, गीत गायर बादे माई मुरली। हा बरं। डोकरा डोकरीन पिढ्या गिड्या बसरन उठना गिटना लगा दी, गीत गाल दी। वाह, वाह, अन वाह, गायर बादे माई अब वो पाणी टंकार। हा वनी। अब वो पाणी टंका माई ती आंघोळी करायर तो बकेटे फिकेटे ती करा दे रा। वाह, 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 वाह। हाव। वो दन काई उंदाळेर र काई? आ? वो दन काई पावसाळेर र काई? गुड। वो दन र प्युअर हिवाळेर। वाह, वाह, वाह। हा, याडी गचप गचप चाय पिवे। आज कर छोड देने येता आहे हम। हवन र? वाह। आज गोरमाटीर शेती महत्वेर करच नी काका? हवनी। हा, जरा दमे दमे ती पिवो या। हा। जना मुरली। काई रे? जना बाई। वाह। वो टांका माईती बकेटे फिकेटे ती पाणी लेन डोकरी डोकरा हांगोळी करा दे र, पण हानू कोनी किदी रा। वाह। वो टांका मा डोकरीन अन डोकरान छोड दिने। हावनी। अब वो दन काई उंदाळेर र काई? वाह। वो दन थोडाई पावसाळेर र, वो दन र प्युअर हिवाळेर। हावनी। हाव। वा, वा। हिवाळ्यार। हा बरं। डोकरान वेगो निमोनिया। हा। डोकरान निमोनिया वेगो, डोकरान वेगो mobile switch off. वा। डोकरी धारो धार रोवा। हा, बानी। अन काई करा? काई रा? मारो रे नायक नसाबी साहेब। वा, वा। कू कर कर गो, कू चाटा देगो रे साहेब। ए बाई। धारो धार डोकरी रोव, धारो धार डोकरी रोव, डोकरीर मोबाईल वेगो स्विच ऑफ। वा। दोई डोकरा डोकरीर मोदगीत करतानी डिगरायर, पण गोरमाटी समाजे माई। हा। 16 भाई सगा सेण। वा। गामे गामे ती आवरा। गामे गामे ती आव, डोकरा डोकरीर खुर्ची फोटो मेल मेले, पण 16 भाई सगा सेण चहा पाणी सारू आवरा। वा, वा, वा। दोई बोडी धारो धार रोव। हा, वनी। पण ठणको खुण्या मोड, ठणको खुण्या मोड। वो खुण्याम र सराण्या, पण नणदोई तार सरीको हुशार, नणदोई उठो, सराण्या लेलदो, संदुकेम ले जान मेल दिनो। हा, वा। मेलेर बादे माई जना डोकरी दोई बोडी कच भिया। वा। ये हमार सासू ससरेर हातेर शेवटेर निशाणी छ रे, ये हमार हमेन दे दे बाई। हा, वनी। तमार निशाणी तमेन मळच, पण येर सारू डोकरा डोकरीर आत्मान शांती दे सारू तेरवी करणू लागत, तेरवी करणू लागत। पण तेरवी करण पिसा छेनी जना दोई बाई उठी। हा। मायर गाठी। वा, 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 वा। मायरे ती 10-10 हजार रुपया लाई रा। हा, बरं। हा, 10-10 हजार रुपया लाई, तेरवी गिरवी किदे, आपणे सरीक दी तीन भजन्या बला लिदे। वा। अन सराण्या खोले रे, सराण्या ठालो पालो, सराण्या ठालो पालो। येर सारू संत महात्मा वरण किदे, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? वा, वा, वा। मुट्ठी बांध के आया था प्राणी, हाथ पसार के जाएगा। काई सोबते माळो छेनी, वोर सारू याडी बापेर सेवा करो बाईयो, सासू ससरेर सेवा करो। तम जर तमार सासू ससरेर सेवा करियो, तो तमार बोडी तमार सेवा करिय। हा वनी। हाव। वा। नी तो आंगडी बाप करन बेटा भरा, अब बापेनच करणो न बापेनच भरणो छ, येर सारू याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा। अरे। आज ई याडी हमार चलेगी जेन आज 13 दन वेगे, आज कुणसे बने बिया, कत खारी बिया, कत पिरी बिया, वोर भरोसो छेनी, वोर भरोसो छेनी। करतानी भजन कच, करतानी भजन। करतानी संत महात्मा वर्णन किदे, काळाची उडी पडेल वाट जेव्हा, सोडविना तेव्हा कोणी मायबाप। हा, बरं। अरे देवे घरेर बलाणा आवगो नी, तोन मन एक दन जाणो, एक दन जाणो। ए छोड जाणो छे, जीव चार दनेरो पामणो छे। रेणो छे। जीव चार दनेरो पामणो छे। ए छोड जाणो छे। जीव चार दनेरो पामणो छे। ए केर बेटा, केर बोडी, केरो घर जाना। झूठो संसार, सारी मायारो बाजार। ए केन रेणो छे। ए छोड जाणो छे। ए केर बेटा, केर बोडी, केरो घर दार। झूठो संसार, सारी मायारो बाजार। ए केन रेणो छे। छोड जाणो छे। ए आया बसे एक दन से छोड जाय। ए कुण रेगो करा तोन मन यातरिया। ए सेना केरो छे। ए छोड जाणो छे। छोड जाणो छे। जीव चार दनेरो पामणो राय। छोड जाणो छे। जीव चार दनेरो पामणो छे। वाह। करतानी कोई आमरेरो पाटत बांधतानी रेयो कोनी रा। हा बानी। ये पृथ्वी तलेप जन्म हेव मनक्या एक दन जायवाळो छ। वाह, वाह, वाह। हा? हा। ये घरे माईती दादा चलेगो, दादी जायज वाळ। वाह। ये घरे माईती बाप चलेगो, बेटा एक दन जायज वाळो। हा बरे। ये पृथ्वी तलेप कोई आमरेरो पाटो बांधतानी आय कोनी भिया। वाह, वाह, वाह। हा? हा। पण येर सारू करायची काई? काई रे? ए भाई भाई बडा मीठो लाग रे। ए काम या तो करलार नाम मेले। भाई वाह। सेना केलो। भाई भाई मा भडा देख मीठो लाग रे। केणो छ। भाई भाईपणाम मीठो दाख रे छ। वा, वा, वा। मरण चले गे तो नाम मेले छ। हव रे, हव। करतानी भाई भाई मीठो दाख रे। वा। करतानी भाई भाई वेगे वे। हा। राम लक्ष्मण वेगे। वा, वा, वा। भाई हो तो ऐसा। हा। राम का भाई था, राम का लक्ष्मण भाई जैसा। वा, वा, वा। भाई वसे चावच र। हव रे। हा? वा। करतानी उच कोनी, भाई भाई वेगे भडाया लागू झाला। भाई। हे काम याचे किदे भडाला मेले जा। हे सेन केणो जाय। ए छोड जाणो जाय। करतानी कोई अमरेरो पाटो बांधताणी आय कोनी। वा। हा, पृथ्वी तले जन्म हुयो मनक्या एक दन जायवाळो छ। हा, बरं। संत महात्मा उनके आया वैसा जाएगा, रांझा रंक फकीर। वा, वा, वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। कतराई जर बलवान रो, कतराई धनवान रो, तो सयत छोडताणी जायवाळ छ र। हा, बरं। कोई सोबतेम काई ले जायवाळ छेनी, काई ले जायवाळ छे। ए दास ज्ञानदेव गेलो सावळी वाळो। ए भोळे अमोले नया दार मोरो माळो। ए जाणू रेणो जाय। ए दादा बामन गेलो वरखेडी वाळो। भोळे अमोले ना आधार माळो। आणू रेणो जाय। करतानी वेवी सेवा ओ भगवंतेर चरणी अर्पण करू छु। आणि मारे करण येत पूर्णविराम दूचू। करता हा, अतरा बोलतानी मारे पुरता कार्य समाप्त वेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।